Hello guys, good morning. तो आज मूं एक महीना ती वीडियो बणाई रियो हूँ। तो हम खुद री हल्दी पार्टी है, थर्ड स्टेप ती। तो मैं हल्दी रो सामान लेना, तो घरे जान हल्दी बणावा, हजा पहुंच गया है मैं। तो हमें हल्दी बणाई रिया हमारे। तो बाळो, ओ हल्दी री तैयारी है। कांदा सोली है, लसण सोली है, वटाणा फोली रिया है। अन ठाड बहुत है। फुल आई है। ठाड मीटर नी रे। ने हाल तू रे, ठाड रे। देखो, मैं हल्दी बणावा छूं। ने अबार रसोई आई मोरा काकू। हल्दी बीजी बणावे। बावशी तो नी बता, बाटले बणावेगा बने। ने मोरा वीडियो अच्छो लागे तो लाइक सब्सक्राइब जरूर ती जरूर करजो। ने अबार आई काकू, तो बणा दे मैं वीडियो पा बताऊं। आज गाइस हमां मेड़ी माता मो बणाई हल्दी। ये भाई मारा भाई काटे रिया हल्दी। मक में भी तो कोई मैं को। तो मूं हल्दी सोलूं रियो बाळो वो। अटे बताओ, ई बताओ बणो। ओ, ए हल्दी रे हैंग सोली जा रही है। ने केला जी बता, मैं कांदा काट रहे शिमला मिर्च। शिमला मिर्च। केला जी शिमला मिर्च थोड़ी मोटी राखजियो। शिमला मिर्च मोटी भी। तो हमें नोकी रिया है घी। घी कतरो खतरनाक, मैं मूंगो लेना ये। घी नोके, पूरी नोकी हल्दी। हाँ, नोकी हल्दी में। युवराज, एक लेना में 10। ए, युवराज, निकाल दे, लेना। फंडिल ना। बहुत ही अच्छे रसोईया है, इको। ए, मो काकू है, रसोईया है। वीडियो मारे वीडियो आता, वीडियो। ए, बणाबो करे रसोई बीजी। तम एक काकू ने बोलाओ। तम काकू बणावे हल्दी। आ हल्दी नोकी, ने हम जी नोकी जमू बताबो करूँ। तो ए है कांदा, शिमला मिर्च ने लसण। ए पड़िया है वो थोड़ा, तो लसण कूटी जा रही है। लसण कूटणा पूरी मैं नोकी हैंग, ने हल्दी वो बणती जाई। हमें हल्दी घी में हेकोण रही है, तो हमें आ हल्दी ले रही है प्लेट में। अनारस की अलग करेगी जी। हाँ, आ अलग रेसिपी है थोड़ी। एनो हिसाब ती बणावे, यूनिक रेसिपी बणावे रही है। तो हमें जी बणावे जो देखबो करो। तो हमें ओ नोकी जीरू में। इसमें जाएगा जीरा। कांदा नोके हमें माय, ने बरे नोके शिमला मिर्च। आ नोकी लसण। पाको मसाला नोकियो, पत्तो वाळो। ओ टमाटर नोकियो। कसूरी मेथी है। हमें वो हैंग चीजों समको लागी रियो, शिमला मिर्च, कांदा, लसण, टमाटर, अदरक नोकी री, ओ घी रो समको है। तो हमें एने पूरी वासी नोकी माय हल्दी, हम बणबो करी। थोड़ी वेळा पूरी खावा री तैयारी पी गई ऊपर है। नोकी धणा पाउडर, 2 चमची धणा पाउडर, 2.5 चमची, 1 चमची मिर्च, 2 चमची मिर्च। ना, घणो तीखो मत करो, सुजेश साहब। ते मारा पैकेट पर तोड़ावी है। ओह! ओ नोकी नमक। इधर में तो साइड पड़ी है। नमक नोकी रो मैं। तो हमें नोकी रिया मैं हल्दी। फुल धुआं आ रही है। हाँ, हल्दी नोकी। दी आधो किलो। आधो किलो। दी है आधो किलो। ये नोकी है वटोणा। मटर बोलते हैं। मटर। हिंदी में के मटर, मारवाड़ी में के अपर है वटोणा। सुलाम जाए। सुलाम गटर। ने कहला जी मो वे ये फोन में बुझाई बेड़ो बेड़ो सुलाम। अभी जाए रही है मैं। आ नोकी फूलगोभी। ए मो किशन जी रसोई की दी है फूलगोभी जाड़ी जाड़ी। थोड़ी ये ड्राई फ्रूट। ड्राई फ्रूट तो ऊपर थी, ड्राई फ्रूट ऊपर थी। हमें दीदो हल्दी माथे ढाक, तो हल्दी वेरी है हमें, तो आधा घंटा पूरी ऊपर हल्दी तैयार भी वई। तो ओ हाफ केजी दी जाई रही है माय। आधा किलो दही जा रहा है अभी। हमें एक काम करो, हल्का करो। हाँ, आंच कम करोगे? आंच कम करो। थोड़ी कम करो। हाँ, हल्का। ये ड्राई फ्रूट नोकी रिया माय हमें। ड्राई फ्रूट डलने जा रहे हैं, ये डल गए। पिस्ता भी जा रहे। सब मिक्स है। सब मिक्स ड्राई फ्रूट है। ये वो 100 रुपये ड्राई फ्रूट नोकी माय। डाल दिए। ओ नोकी जरे दी आधो किलो। पूरी परात में फैलावे पूरू। रसोईया है एक नंबर एक्सपीरियंस वाला। ए हल्दी भी एनो घरे बणाबो करे। तो आज मैं उन्होंने रिक्वेस्ट की थी कि ये आया है, तो उन्होंने हाथ आज हल्दी भी टेस्ट भी करा, आवी मजो। ए नोके रिया धोणा हमें सजावा हारू। अच्छू लागी धोणा बीजा भी तुम्हारे। बस नहीं नोकना। हल्दी नीचे ने मम्मी करे मोमोसा ने बात। ए केला जी होगरू ले ने हल्दी रे माय सूरी है। जो हमें मुंह थोने हल्दी माय बनाई हल्दी थोने हाई लागी वे तो लाइक सब्सक्राइब जरूर करजियो। ने काले मळा हवे नवा व्लॉग हाथी तो हमें मुझ झीलियो। मेरे को ठाड लागे तो लागे, विवा दे, ये विवा में पछे झीलवा रो सेट वे तो नी। झीलियो रहूं। अबे मळा काले नवा व्लॉग में।